क्षेत्र म लगभग 10 बछर ले नशा के कारोबार करइया एक रसूखदार आरोपी ल पकड़े म मस्तूरी पुलिस ल बड़े सफलता मिले हे, जेमा कब्जा ले बड़े मात्रा म प्रतिबंधित नशीला कफ सिरप ल जब्त करे गइस। वहीं ये कारोबार म एक झारखंड पासिंग डस्टर ल घलो जब्त करे गे हे। मस्तूरी थाना प्रभारी फैजुल शाह ल मिले जानकारी के अनुसार मस्तूरी क्षेत्र के ग्राम पंचायत पाराघाट के सरपंच प्रदीप सोनी लंबा समय ले नशा के सामान के कारोबार करत रहिस हे। मुखबिर ले सूचना मिलिस कि बीते रात घलो ओहर डस्टर गाड़ी म नशीला प्रतिबंधित कफ सिरप ल खपाए बर ले जात रहिस हे, जेला घेराबंदी करके पकड़े गइस अउ वाहन के तलाशी लिए गइस त ओकर भीतर ले 140 सीसी जेनेरिक्स सीडी 100 एमएल ल जब्त करे गइस, जेला आरोपी ह क्षेत्र म बेचे बर लात रहिस हे। पुलिस ह आरोपी प्रदीप सोनी ल हिरासत म ले लिए हे अउ वाहन सहित प्रतिबंधित कफ सिरप ल जब्त कर लिए हे। पुलिस पूछताछ म आरोपी बताइस कि जांजगीर बलौदा निवासी प्रणव दत्त पांडे ओला सिरप सप्लाई करथे, जेला पुलिस ह बलौदा ले गिरफ्तार करिस। मामला म मस्तूरी पुलिस ह आरोपी प्रदीप सोनी अउ सिरप सप्लायर प्रणव दत्त पांडे पिता गोविंद पांडे के खिलाफ एनडीपीएस एक्ट के तहत कार्रवाई करत हे। बिलासपुर पुलिस ने अभियान चलाया हुआ है और बिलासपुर पुलिस अधीक्षक महोदय श्री प्रशांत अग्रवाल सर के द्वारा सभी थाना प्रभारियों को निर्देश दिया गया था कि नशीली पदार्थ के विरुद्ध में कार्रवाई करें। इसी कड़ी में मस्तूरी थाने से मुखबिर लगातार सक्रिय किया गया था। इस दौरान एक सूचना मिली कि पाराघाट जयराम नगर मार्ग पे एक वाहन में अवैध नशीली पदार्थ कोडीन युक्त कफ सिरप का परिवहन किया जा रहा है। पुलिस ने घेराबंदी कर मौके से एक आरोपी प्रदीप सोनी, पिता दुर्गा प्रसाद सोनी, उम्र 30 वर्ष, निवासी पाराघाट को गिरफ्तार किया गया। इसके मेमोरेंडम पर से बलौदा से जो नशीली पदार्थ का सप्लाई किया करता था दूसरा आरोपी प्रणव दत्त पांडे, पिता गोविंद पांडे, इसे भी गिरफ्तार किया गया। कुल 140 नग कफ सिरप बरामद हुई है। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।